जै माता दी। गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। इस वक्त में बाह्वे, जित्थै माता दा लंगर लगदा ऐ ते माता दी सेवा होंदी ऐ, ते जेह्ड़े सारें शा जैदा पुन्न खट्टदे न, अस उं'दे कन्नै तुं'दी गल्लबात कराने आं। एह् लंगर बिच सभनें थमां जैदा, दिक्खो, पुन्न खट्टने दा मतलब ऐ कि सेवा भाव, सभनें थमां जैदा एह् सेवा करदे न, ते अस इं'दे कन्नै गै इक गल्लबात करने आं। सभनें थमां पैह्लें आंटी जी, जै माता दी। जै माता दी। केह् नांऽ थुआढ़ा? सुषमा। सुषमा जी, किन्नी देर होआ सेवा करदे? सेवा होई हून 4 म्हीने करदे इद्धर। 4 म्हीने। हां जी। ते कुछ खर्चा पानी बी बनी जंदा? हां, ओह् कोई निं, ओह् माता रानी देने आह्ली दिंदी ऐ। ठीक। हां। थुआढ़ा केह् नांऽ जी? मेरा नांऽ तृप्ता। कुत्थै रौह्ने आह्ले? बाह्वे। इत्थै गै रौंह्दे ओ? हां जी। किन्नी देर होआ सेवा करदे? पैह्लें मेरी सस्स लग्गी दी ही ते हून में आपूं करनी, होई गेआ साल खंड। साल खंड। थुआढ़ा केह् नांऽ? जीत। जीत। जीत, जीत जी, किन्नी देर होई इत्थै लग्गे दे? असें हून होई गे 4-5 म्हीने गै होआ। 4-5। हां जी। ठीक ऐ। थुआढ़ा केह् नांऽ जी? मेरा नांऽ प्रिये। प्रिये जी, तुस किन्नी देर होई गेई? अस बी 4-5 म्हीने किट्ठियां लग्गियां हियां। हां, किट्ठियां। तुस जी? सुषमा। सुषमा जी। हां जी। सुषमा जी, केह् गल्ल ऐ? नजरें कन्नै गल्ल निं करा दी, इ'यां शर्मा दे? नेईं। माता दे दरबार। ना, ना, माता दे दरबार च केह् शर्म ऐ? तुसें बड़े अच्छे कर्म कीते दे, जेह्ड़े तुं'दी ऐसी जगह ड्यूटी लग्गी दी ऐ। एह् बड़े कर्में कन्नै गै हां, ओह् ते ऐ। लभदा ऐ। थुआढ़ा केह् नांऽ जी? सुनीता। सुनीता जी, तुस बड़े इ'यां मंद मंद मुस्का दे ओ, केह् गल्ल ऐ? कोई गल्ल नेईं। ठीक ऐ ना सब? हां, ठीक। माता दे इत्थै दरबार उप्पर हां, ठीक ऐ। इ'यां मतलब तसल्ली होई जंदी, कन्नै सेवा होई जंदी, कन्नै मेवा मिली जंदा थोह्ड़ा। हां। बड़ा शैल लगदा जेल्लै तुस इक नारी शक्ति जेह्ड़ी ऐ और बड़े अच्छी ऐ, और तुं'दी जेह्ड़ी सेवा जेह्ड़ी ऐ, बर्तनें दी सेवा तुं'दी, एह् सेवा करने आस्तै ना लोकें गी कर्म चाहिदे। ते इस करियै जेह्ड़ा कर्म न, एह् तुं'दे कोला जैदा कुसै दे कर्म निं हैन। इक माता रानी ने बड़ी मुश्कल, लोक तरसदे। तरसदे सेवा दा, स्हेई, अस बी इ'यै आखने, चलो माता रानी ते माता रानी सेवा चरणें न्हाड़े बैठे न ते चलो कोई निं। अज्ज इ'यां में चानचक्क दिक्खेआ, तुस इ'यां बड़ियां बेह्लियां होइयां बैठी दियां। हां, ना, ना, लंगर लग्गने न, लंगर लग्गने आह्ले सेवा, ओह् निं आए दे न, लंगर आह्ले निं आए दे न। अच्छा, अच्छा। तुस किश आखना चांह्दे ओ? बस अस बी इ'यै चाह्न्ने आं, जे लंगर लग्गने आह्ला ते बैठे उं'दी सेवा बिच भाई अज्ज। क्या बात ऐ। तुस बी इ'यै सोचा दे ओ? अस बी इ'यै सोचा ने, कोई गेआ, दो होर न बैठे न। अच्छा, अच्छा। इक ही बैठे न, जल्दी जल्दी होऐ ते अस बी कुतै जल्दी अपने फ्ही जाचै, फ्ही घर जाचै, साढ़े बी निक्के निक्के बच्चे, चलो दिक्खना। ते चलो, माता रानी सेवा करदे रौह्चै। कोला मौका ऐ, होर केह्। दिक्खा ने कोला आंदे न ओह्, ते लंगर आह्ले ते लांदे लंगर। दिक्खो, किन्नी शैल एह् साढ़ी मातृ शक्ति दी जेह्ड़ियां इत्थै सेवा करने च लग्गी दियां न, उं'दी सोच ऐ कि बी पाजिटिव कि त्यारी फुल्ल ऐ, लंगर लग्गने आह्ला ऐ ते लंगर आस्तै ओह् सेवा करने आस्तै त्यार न। ते इस करियै ओह् सेवा भावना कन्नै इत्थै बैठी दियां न। सेवा बी होई जंदी, कन्नै थोह्ड़ा मेवा बी लब्भी जंदा ऐ। ते इस करियै ओह् आखा दियां कि जल्दी जल्दी लंगर शुरू होए ते अस बी फ्री होचै, घर जाचै। ते लो जी, लंगर शुरू होई गेआ माता दे दरबार पर। जि'यां मातृ शक्ति ने आखेआ कि लंगर लग्गने आह्ला, लंगर शुरू होई गेआ, सारे अपने अपने भगत बी आए दे न। जै माता दी। जै माता दी। जै माता दी। जै माता दी। बड़ा अच्छा लगदा ऐ जिसलै लोक जै माता दी। जै माता दी। जै माता दी। बोलो बेटा। जै माता दी। जै माता दी। दिक्खो किन्ना अच्छा लगदा ऐ। साढ़े स्वदेशी ते विदेशी सारे नंद लै दे न, सारे प्रसाद खा दे न ते बड़ा अच्छा लगदा ऐ। दिक्खो एह् राजमा, चौल, अम्बल ते कड़ाह्, वाह, क्या बात ऐ, क्या रौनकां लग्गी दियां न माता दे दरबार उप्पर। एह् रौनकां मां बाह्वे आह्ले दे दरबार उप्पर लग्गी दियां न, जित्थै साढ़ी मुलाकात कनेडा शा आए दी अनुराधा हुंदे कन्नै बी होई ते बड़ा अच्छा लग्गेआ कि दिक्खो, मां बाह्वे आह्ले दी प्रचार कुत्थै कुत्थै तकर, लोकें जित्थै तक सुनेआ और माता दे दरबार आए। जै माता दी, जै माता दी। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर तत्थ जां कोई होर नई खबर मिलदी, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करने आं। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।